हेकर बाबा कोह रहले हां कहत रे बे आ जाने की जे धोती कुर्ता ना दे चाचा हां उनकर बियाह काट दे जाके ना काटो ना जना रास्ता से तिल कोहरू आवेला बा वही रास्ता में तीन मुहानी पर पोट जैसा और कपड़ा उपड़ा लपेट के अलता गिरा के खूने खून जान बुझ के मच्छी लागला आ जान जाओ कि आवतर हो दे तिल कोहरू रही रही केने जाए के बा फलाना बाबू के द्वार पर अपने सवांग होलो कोई घर कहीं हमरे घरा ना हो चली भोजन तैयार बा हम ही आटा सन्नी हल पूरी छना रहल बाटा हमें साल में चली चली सबे हम पापड़ लेके जुटते बानी ए बाबू आइल तिलक और गाड़ी घुमा के भाग जात रहल के खाई तबे जान गने कि बाबू नगर बिया हो आदर्श नगर हमने के मातृ प्रधान देश है ये हां हमने के देश के माता कह जाला भारत माता की जय जय पूरा विश्व में कितना देश है एगो देश बताई त जना देश के माता कहल जात हो के जहां के पहलवान लड़े जात हो बस माटी लेके कपार पर ले उड़ल जाला फौजी मान लो बॉर्डर पर बा अपना सरहद के भीतर गोल लगल के हमर भारत माता के सुरक्षा करता है माता लोग का स्थान अलगे हो निमन निमन गीत गायब निमन निमन बात बोलो आपसे मैं काकी बतियावेली हे दुर्गा जी दुर्गा माई अभियंता जी कितना निमन गावता बोलता निमन निमन बात काहे लंगड़ क देलु के ठीक क दो चले लागो फुहर गइबा नु त तार पर ढेला तक हो बिगी ना बाकी मुंह पर आचर धके काकी चल दी है घर है चला हो बड़ी बाउर गावता हे दुर्गा जी काहे लंगड़े कोले बड़ो इनका ज्ञान हर को के कोही क दो ऐसे हम श्रापित होकर के डरे शुद्ध शुद्ध गल कोड़ ना बुझल खैनी दोसर के फोन के दी तब कहब टक टक ए दिया एगो सही अच्छा रवे सब विचार करी चाचा का जाने ब्यास लो पर कौन आने घुमल बिया 3 बरी से खाली ब्यासे लो ज्यादा मुंह लगातार में गिन ली राजकुमार ठाकुर हमारे उम्र कर रहे हम मर गईले रमेशपाल गुप्ता गोपालगंज मर गईले बच्चा सिंह मर गईले जितेंद्र लंगर से गावत रहनी मर गईले तो घोड़गैया वाला बच्चा बाबू कोनी हां परशुराम व्यास भी मर गईले तूफान जी मर गईले सिनारायण जादू संजय एक्सप्रेस नया उम्र का लड़का मर गईले गायत्री ठाकुर गईले मर गईले ओहो मनोज पटेल रहो मर गईले गईले बाकी हमारा बुझाला न कि कबो इंद्र भगवान का मन करत होई कि हम तने गौनई सुनती खाली ब्यासे लो मुआता 2-4 गो ठेकई तो लोग के जरूरत पानु ढोलक बजावे ला लोग सब होइए जब बेंजुए लो ना रहे सब ही जाओ अच्छा ई ठेकईता बेंजू ब्यास होइए जाओ लो आज हल वही ना रहलो तब वो काम बिगड़ जाए क्या साउंड वाला भाई सबे चलिए जावा एको साउंड डालो जब मिलबे ना करो अच्छा सब लोग होइए जाओ इंद्रो भगवान बढ़ जा सुने खाती आ श्रोते लो ना तो वो प्रोग्राम बिगड़ जाए ऐसे श्रोता भी जरूरी बने ऐसे सब चल